गई भागवान? आई। हाँ, बाहर आ। सासू छोटी बहू बड़ी, इतने सासू पाणी न जा, इतने बहू गिंदोड़े खा। आजा बेटा। पकड़। ए माँ, पूरी रात का तो परेशान हो रहा हूँ। कोई बात ना बेटा। 4 बजे फेरा बाद उठे हाँ। बढ़िया सै। ये तो सोण शास्त्र हो भाई, अपने सनातन धर्म की। हाँ जी। डट जा भाई, कित जा है? पहला मेरा नेग दे बाहर रुकाई का। कै रुपये लेगी तू? 5100। कर ले बात। 5100 देखे इकट्ठे इब तई? तो ना देखे, इब तो देखूंगी। तो पाछे ले लिए, रहने दे। देख ले माँ इब। सोणो सै बेटा, तेरी बुआ ने भी दे। आता उधार कर। ले बेबे, ना मानना तो। अपन तो आधा दिन मांग लाने की। इसमें क्या होगा? तो और के ले हो तू? 5100 तै कम ना लेऊं मैं। ठंडा पी लिया हूँ, ले बुआ। देख, बुआ ने चपदनी दे लिए 100 रुपये। बुआ ले लेगी, ब्याह रोज रोज ना होते बुआ। तै रोज रोज करवाओ है क्या तेरा ब्याह तेरा? ले। मैं ना लेऊं, मैं 5100 लूंगी। 51 रुपये दिए हैं मेरे ताज तई, 5100 चाहिए, मार मारे टाड़े पड़ जाई। नेग तो तेरा बना है भाई, मैं क्यों देऊंगी? और पैसे जल्दी काढ दे। 100 रुपये लेने तो ले, और नहीं तो रास्ता छोड़। देख ले माँ। बेटी ले ले नै, क्यों गर्मी में मारै सै बालकां नै। फिर दे देगा भीतर जाके। उधार है मेरी, इब तो ले लूं। हाँ, ले ले, ले, नहीं तो जाएगी। ले ले बेटी, ले ले, सोण के हैं, पाछे दे देंगे तन्ने। ठीक सै बेटा, चलो, चल बेटा। आ जा भाभी। मार दी गर्मी में, आ जा भाभी। 100 रुपये दे के राजी कर दी। खोल दिए। के बात होगी? चक्कर से आवां थोड़े। चल बाबू। हेलो, एक बार घर ना हो डॉक्टर साहब। ना, इमरजेंसी तो किमे कोनी डॉक्टर साहब, वो घर वाली की तबीयत खराब हो रही थोड़ी। हाँ, जल्दी आइयो एक बार। बीपी तो ठीक है जी, गर्मी के कारण चक्कर आ गई, हो जाएगी ठीक। थोड़ा खान पीन पे ध्यान रखो, ठीक है? ठीक है भाई साहब। नारियल पानी दे सकां जी? हाँ, बिल्कुल दे सको जी। ठीक है जी। आ जाओ जी, आप तै बाहर बात करनी है। आया मैं, बस पड़ा हूँ। देखो, बतानी तो नहीं चाहिए, पर इसके गर्मी की दिक्कत होनी। तो? देखो, अपने हो जब बता रहा हूँ मैं, या प्रेग्नेंट है। प्रेग्नेंट है? किसी बात करे है? दिमाग चल गया के? आज तो ब्याह है यार। 30 साल तो मेरे बाप ने हो गए भाई काम करते, 5 साल मन्ने हो गए, ठीक है। नाड़ी देख के बता दिया करां हम कि प्रेग्नेंट है या नहीं है। अरे भाई, मेरा नाम तो ले ना दिए, ठीक है। मन्ने तो भाईचारा में बताई है ये सारी बात, ठीक है। कदे गाम गुआंढ में मेरी बेइज्जती करवा दे। ना, कोनी बताऊं। कै रुपये हुए? ना, रुपये रापे रहने दो भाई, देख लेंगे। डॉक्टर बुलाने की क्या जरूरत थी जी? अच्छा, तेरी तबीयत खराब हो रही थी, डॉक्टर तो बुलाना पड़ेगा ना। ना, ठीक थी मैं। ठीक थी तू? फिर ढोंग कर थी के? या फिर तन्ने सब कुछ बेरा है? डॉक्टर ने सब किमे बता दी मेरे तै। तन्ने शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। अरे मैं पाया था के? क्यों मेरी जिंदगी बर्बाद कर दी तन्ने? जी, मैं मानू हूँ, मेरे पर बहुत बड़ी गलती हो रही है। अर या बात छुपा के अन आप तै धोखा भी दिया है, फरेब करया आपकी गेल। पर मैं के करती, मैं भी मजबूर थी। मैं एक छोरा तै प्यार करया करती, पर अचानक। कितनी देर होगी, आड़ै खड़ी हूँ, आड़ै खड़ी हूँ, ये आड़ै के करै है? तू के चाहवै इब? बाहर रोड पै खड़ी होकै मेरा घर का कोई देख ले, फिर मेरा जुलूस निकल जा। अच्छा, इतना डर लाग्गै है के? चल छोड़, कोई ना, बता क्यों बुलाया था? तन्नै कोनी बेरा के, के बात सै? तू खुद नू कहण लाग रहा है, मेरा बाप कोनी मानै जब तक नौकरी नहीं लागूंगा, रपिये कमा के ल्याऊंगा। इतणै मेरा के होगा? मेरे भीतर जो जी पळण लाग रहा है, इसका के होगा? तो मैं के बताऊं मधु इब? और कौन बतावैगा? मन्नै तेरे तै अपनी सारी सिचुएशन बता दी, ठीक सै? और मेरी सिचुएशन का के? मैं कित बड़ूं? मर जाऊं के मैं खा पी के? मैं न्यू थोड़ी कहूँ तू मर जा। तो तू तो मारण खातर छोड़ण लाग रहा मन्नै, और कसर भी के रहगी, नू बता। तू तो करण लाग रही है पागल बात मधु, हर समस्या का समाधान हो है, गहराई तै सोच के देख। चल तू बता, के समाधान है? देख, इब तो मेरे धोरै इस बात का कोई समाधान सै कोन्या, अर मैं तेरे तै एक बात बता दूँ, मन्नै जाणा पड़ेगा, ठीक सै? बाकी तेरी मर्जी है, तू के करेगी अर के नहीं करेगी। नू किस तरह जा सकै तू मन्नै बीच राही में छोड़ के? तो मैं बीच राही में छोड़ के थोड़ी जाऊँ, मैं न्यू थोड़ी कहूँ और किते ब्याह करूँगा मैं, ठीक सै? बाकी तू सोच लिए, तन्नै के करणा है अपणा अर इस बाळक का। सोचण जोगी छोड़ दी के मैं तन्नै? ब्याह मैं करा नहीं सकदी, इसनै मैं पाळ नहीं सकदी, मैं तो मरण पै आगी। इसतै बढ़िया एक काम कर, जहर ल्या के दे दे मन्नै, मर जांगी मैं। अरे और कोई बात कोनी के? अक तड़के तड़के दिमाग खराब करण न्यू बुलाया था। मैं दिमाग खराब कर रही हूँ? अरे राजी। अपणा भीतर में झांक के देख, तू के करण लाग रहा है? राजी खुशी जाण लाग रहा था, ठीक सै, इसा के कर दिया मन्नै? घर के भी सही कहवैं हैं, अपणे पायां पै खड़ा हो जा, कमाण लाग जा। या बात तो ना पहला सोचनी चाहिए थी, इब इन सब बातां का कोई फायदा कोनी। हाँ, तो मैं भी यही बात कहूँ हूँ, कोई फायदा कोनी इब। अर तेरे तै इंतजार होवै तो 2 साल कर लिए, ना आगे तेरी मर्जी। परवीन, मेरी बात तो सुण। जो राम कहानी सुनाई है ना, उसमें तेरी और उसकी गलती है, मेरी कोई गलती कोनी, ठीक सै? तो मेरा जीवन खराब ना करै, हाथ जोड़ूँ हूँ, अपना बैग ठा अर तू लिकड़ जा। ना जी, मैं आपकै आगै हाथ जोड़ूँ हूँ, अगर मैं इस घर तै चली गई ना, तो मेरे माँ बाप जीते जी मर जाएंगे। वे के मुंह दिखावेंगे दुनिया आगै? यो समाज उन्नै ताने दे दे मार देगा, अर गैल उनकै मैं मर जांगी। मन्नै चाहे इस घर में किते कूण में राख लियो, पर इस घर तै ना काढो, मैं हाथ जोड़ूँ हूँ। तन्नै इस घर में रखूंगा ना, तो रोज घुट घुट के मैं मरूंगा। हाँ, मानू हूँ मैं, तकलीफ तो होगी आपकै, पर मैं भी के करती? मैं बताणा तो चाहूँ थी आप तै सच्चाई। अगर सच्चाई बता देंदी, फिर आप के मेरे तै ब्याह करते? तो कोई बात ना, इब तेरे कान देखूँ हूँ, तेरे घर कान देखूँ हूँ, दया भी बहुत आवै है। खामखा इस बात खातर सही कहे, मर भी सके हैं करके। कोई ना, तू एक काम कर, इसका ऑपरेशन करा दे, तड़कै मेरे साथ चाल। के कहण लाग रहे हो? अबॉर्शन करा लूं? इसमें इसकी के गलती है? इस नन्ही सी जान का के कसूर है? अगर कुछ किसे नै गलत करया है तो वो मन्नै अर उसनै करया है, इसका कोई दोष कोनी। इसनै तो इस दुनिया में आण द्यो। तू आड़ै के करै? कुछ ना भाई, मैं तो शिकंजी लाई थी भाभी ती। ठीक सै, दे दे। इसनै भी रखेगा के भाई? क्यों, इब के हो गया? मन्नै थारी सारी बात सुन ली। घर क्यां आगै ना बताइए। घर क्यां के आगै तो ना बताऊं भाई, पर इसनै काढ दे, छोड़ आ इसके घरां। काढ तो दूं बेबे, फिर के करूं? या नू कहै, घर नै जाके बूझें क्यों काढ दी, कारण बता नहीं सकदी। जब बता दिया तो माँ भी मरेगी, बाप भी मरेगा, और गैल मैं मरूंगी। इसके गैल एक बालक सै पेट में, वो भी मरेगा बेचारा। तो अपणे एक फैसला तै चार चार जान जा, किस तरह लियूं फैसला, समझ में नहीं आ रही। देख ले भाई, इबे तो कुछ ना बिगड़्या है। ना बेबे, चार चार जान मैं ना ले सकता। इब तो रहोगी आड़े। देख किसा बढ़िया काम हो गया, ना क्याहें की मांग, और तो और वो सामान कोनी ले राख्या था, वो देऊं थी। नू बोले, ना, हमने क्याहें की जरूरत कोनी, और जरूरत होगी ना तो हम और ले लेंगे, तो हमने दुखी कोनी करा। देख स्याणी, उन्हां ने बेरा था कंवरपाल दहेज विरोधी है, अर अपणी पहले बात हो रही थी, बाजी कोई अपने जरूरत हो तो बता दियो, लेकिन लड़का बाप ने बिल्कुल साफ मना कर दिया, हम तो अपने एक धोती पहरा के ना अर म्हारी बेटी बना के ले जावांगे। दहेज विरोधी का तो उनने बेरा था, बेर पहला गए थे आपां, उनने तो खूब मुंह पाड़या। अर इब इनके गए ने, इनने कती नहीं मांग्या कुछ भी, बेरा इनने भी था रे। देख स्याणी, खांदे पींदे तो वो भी थे, लेकिन उनकी झोली फटी पड़ी थी। अर झोली फटे आली कदे भरती कोनी। अब जा तो कैंसिल कर दिया था भाई, आपां नहीं करां, आपां तो करांगे एक नाली रुपये का रिश्ता। अर यो है ना रिश्ता बहुत बढ़िया ठहरया, अर ठाकर साहब ने पेट का पाणी भी नहीं हालण दिया अपना तो। और देख, राजी हो रे, इतने खुश है, और कती भी डिमांड नहीं क्या की, खाण की, पीण की। खाण की चीज देवां थे ना, ना जी खा लेंगे बाद में, ना जी खा लेंगे बाद में। और बातां छोड़ ना, लड़का नौकरी लग गया, लगा मिल गया। या तो सब तै बड़ी खुशी बात है। माता रानी ने मेरी बेटी की और अपनी सुनी, नहीं सी भगवान सबकी सुनो। हाँ, देख स्याणी, अपने एक छोरी थी, वा दी ब्याह, इब आपां चालांगे घूमण। तू बता कित चालना है, मैं तो उड़े चाल पड़ूंगी। देख स्याणी, मेरा तो मूड बना है, राम मंदिर है, उड़े चालांगे घूमण खातर, घणे दिन के मेरे मन में है। अच्छा, यो अयोध्या में बताया करे। हाँ, हाँ। ठीक। हाँ। मैं भी नहीं गई सूं कदे भी उड़े। चाल, इब तने उड़े घुमा के लाऊंगा सारा, और आसपास में ना बहुत घणे तीर्थ स्थान है, उड़े सारा घुमा के लाऊंगा। मैं तो सारा घूम आया हूँ पहला। फिर नू बता, दो तीन एक मेरी फ्रेंड सै, उनने ले चालूं के आपां आपां चालां? ना, तै राजी होनी चाहिए। ठीक है। फ्रेंड ले चाल, उन्हें घराला ले चाल, और एक स्याणी उनके कोई बेटे की बहू है ना, हाँ। उसने भी ले चालिए साथ में। ना, नू तो वो उनके आदमी भी सै, सर्विस आले सै, ले चालांगे, कहूंगी ले तो है। चालांगे, के बात होगी फिर? हाँ, लेकिन मोकला खर्चा कर दिए, भाती भतेरे घाल गए सै। देख, तने स्याणी बेरा है, अब तो आदमी में खुश रहां हां, कितने आदमी ना, कोई बात कोनी। तेरे भातिया ते कोनी कही, या तेरे भाई इतने घाल गए तो उल्टे दे दे। भातिया की बात सुन ले स्याणी, भातिया की है ना, मैं जमीन कोनी बिकवा के लेके आ रहा, और उनने खुश होके घाले हैं, और वो तेरे दिए हैं, मेरे के माला घाली थी उनने, माला तो तेरे घाली थी। देख्या किसी बात कही सै। ठीक सै, इब रोटी घाल ल्या दूं। लिया, घाल के लिया। और राबड़ी भी ले दूंगी। राबड़ी में प्याज भी गेर लइए। मन्ने बेरा, तू प्याज काट के आके फिर खाया करे। ठीक सै। ले दूंगी। माँ। हाँ बेटा। रोटी बन गई, रोटी खा लो। अच्छा, बन गई रोटी? हाँ, वे कड़े हैं? वो तो गए ड्यूटी बेटा। ड्यूटी पे गए? मेरे ती बताई भी कोनी। तू सुत्ती होगी बेटा, कोनी ठाई होगी, घेर में गया था, बोला मामा जाऊं सूं। तो माँ जगाना चाहिए था ना मेरे ती, और थोड़ा जल्दी उठ के मैं उन खातर नाश्ता पानी बना दियो, और भूखे पेट चले गए। के बताऊं बेटी, खा लेगा उड़ै किमे। बाहर का तो थमने बेरा किसा मिला खाण ने। बेटा। इसा हो हरी, ऊपर तो गर्मी पड़े है। बेटा, तेरे पे ना उठा जाओ ना, तो तू राखी ने कह दे, राखी बना दे। माँ, राखी तो मेरी एक दिन हुई थी बात, उसने खाना बनाना ना आता इतना। ए बेटी, बांगी बोली तो बना लिए, फिर तू सिखा दे इसने भी रोटी राटी बनानी, है ना? तड़का उलाना कोनी मिलेगा, आपां ने ब्यावांगे। माँ, बता, जगा देते मेरे ती, मन्ने तो ये बहुत अजीब सा लाग रहा है, नू बिना बात, वे बिना कुछ खाए चले गए। कोई बात नहीं बेटी, 9 बजे ड्यूटी पर जाना पड़े सै, लेट हो जाता। अर मन छोटा ना करे, किमे खा लेगा उड़े। कोई ना, ठीक सै ना? काल तै 6 बजे उठ लूंगी मैं। कोई बात ना, जब ना उठे जा तो मन्ने बता दिए, धीरे धीरे आदत पड़ेगी बेटा। नू है बेटी, पीर की इतनी दाब ना होंदी, किसे टाइम ताई सुते रहो चाहे, वा आदत पड़ी धीरे धीरे छूट जाएगी। हाँ माँ, आप सिखाओगे ना, मैं उससे ढाल सीख लूंगी सारे काम। बस बता दिया करो मन्ने कि बेटी नू करना है, नू करना, मैं नू ये कर दूंगी। ठीक सै बेटा, तू नू करिए, दही की लासी बना के और थोड़ी लासी ले लिया कर तू, ठंडी रहे बेटा, और घाल ले रोटी, आपां दोनों सासू बहू खावांगे। नू बताओ, आलू की सब्जी बनी है, खा लोगे कि मतलब चटनी वगैरह और कुछ भी बनाऊं? थोड़ी सी चटनी बना ले पुदीने की, ठीक सै? ठीक है। दोनों सासू बहू खावांगे। इब राखी कड़े है? वो राखी उरे थी, उसकी सहेली का फोन आ रहा था, फ्रेंड सहेली सारा दिन ये चाल रहा। कोई ना माँ, चलो बैठो, मैं घाल के ले आऊं। बुलाऊं हूँ मैं राखी ने। हाँ, तू फोटो भेज दिए, मैं बना लाऊंगी। राखी, क्या कर थी बेटी ऊपर? कुछ ना माँ, मेरी फ्रेंड का फोन आ रहा था। ये अच्छे फ्रेंडा के फोन होए। बेटी, ये फोना का चक्कर तो छोड़ दे। अर इब कोई सुथरा छोरा देख के अर तन्ने गेड़ा में देवांगे। माँ, असाइनमेंट की पूछूं थी, अर इबे ब्याह ना कराऊं मैं। किसी बोली बात करे है, इबे तो करूंगी। इबे मेरी पढ़ाई पूरी कित होई है माँ। बेटी, ब्याह पाछे किम्मे करदी रहिए, पढ़ाई कोई बुड्ढी ना होंदी बेटी। माँ, ब्याह पीछे इतने काम हो जाए, जिम्मेवारी हो जाए, कित पढ़े जाओगा? पढ़ण की भी सोच लिए, पढ़ा देंगे आगले। अरे बेटी, घर का काम सीख ले, ये हो लुगाई का। काम भी सीख लूंगी माँ, और 6 महीने की बात है, फिर मेरी पढ़ाई पूरी हो जाएगी। ए तो हम भी तो देखांगे, इबे कर दिया के? इतने मैं नू कहूं तौर तरीके सीख ले घर के। तो सीख लूंगी माँ, मैं नाटूं थोड़ी ना हूँ। के बनाणा हो तन्ने? आ सब्जी बनाणी। तू सिखा दिए, इबे सिखावेगी के? तो इब सीखेगी जब्बे तो पार पड़ेगी। तो सिखा दिए यार, मैं फालतू की बात ना करूँ थी, पढ़ाई के बारे में बात करूँ थी। वो तो कोई ना, पढ़ाई की करे, क्या की परे, मन्ने तो आंदा कोन्या देखणा, आपे देख लेगा भाई। ठीक सै, चल तू। चल। सो गए आप? ना बस। किस टाइम आए? 15-20 मिनट हुए। तो फिर बुला लेते मन्ने। माँ के पैर दबावै थी, फिर मैं लेट गया थोड़ा। अच्छी बात थोड़ी है ये, सुबह भी बिना बताए चले गए, ना कुछ खा पी के गए। जगा देते मेरे ते सुबह, नाश्ता बना देती मैं। नहावै थी, फिर मन्ने मारा था रुक्का, फिर मैं निकल गया बस। ऑफिस में खा लिया था खाना मैंने। मानूं हूँ मेरे पर गलती हो रही है, पर इसका मतलब यो थोड़ी है आप मेरे गैल इसा बर्ताव करोगे। नू तो फिर मैं रोज घुट घुट के मरूंगी। आपने मेरे ती नया जीवन दिया है, तो मैं नहीं चाहती मेरी वजह तै आप परेशान रहो। ना, इसी कोई बात कोनी, मैं कड़े परेशान हूँ, आराम तै खाण लाग रहा, रहण लाग रहा। ना, परेशान तो रहो, चाहे कहो बेशक ना, आपका चेहरा तो साफ दिखण लाग रहा है। ना, मन में सोच रही है, इसी कोई बात नहीं यार, मैं तो बहुत खुश हूँ भाई। चलो कम तो वा खुशी मन्ने क्यां तै ना दिख रही? मन्ने उदासी क्यों दिखा है? अगर आपका मन में और भी कोई डाउट है तो आप क्लियर कर लो मेरे तै। अगर इसी कोई बात है जो आपने भीतर भीतर खाण लाग रही है, आप पूछ सको हो मेरे तै। इसी कोई बात कोनी मधु। तो किसी बात है? ना तो मेरे तै ढंग तै बोलते। बेरा के है, देख, इस चीज ने भूलण खातर टाइम तो चाहिए थोड़ा। धीरे धीरे भूल जाऊंगा मैं, भूल पड़ जाएगी, फिर दौड़ने लग जाऊंगा खुश। फिर मेरे खातर तो खुशी की बात है, वे मेरी माँ की सेवा करे, तो मेरे बाप की सेवा करे, और मन्ने के चाहिए पागल नहीं होता। सही कही है किसी ने, जिंदगी का कोई भरोसा कोनी, इंसान ने किस मोड़ पर कोड़ बल्या के खड़ा कर दे। और ऊं देखो तो मेरी गलती माफी के लायक भी कोनी, आपका बर्ताव भी मेरे खातर ठीक के है। इन्हें कर्मां जोगी हूँ मैं, सही हो रहा जो भी हो रहा मेरी गेल। ना, इसी कोई बात कोनी, परेशान ना हो, सब ठीक हो जाएगा धीरे धीरे। ठीक है, खाना खा लिया तन्ने? ना। फिर इब खाया क्यों नहीं? बाट देखूं थी आपकी। अरे मन्ने तो लेट हो जा है, मेरी बाट ना देख्या कर। ठीक, तन्ने बेरा ना, तेरे पेट में एक नन्ही सी जान, उसने भूख लग रही होगी। लियाऊं फिर आप खातर रोटी? लिया, तेरी भी लिया, मेरी भी लिया। चल, आज दोनों साथ खावांगे। नलके गए बता, एक टोकणी और भर जा यार पाणी की। क्या हो गया? नलके गए यार, टोकणी खाली रहगी। डूब के मरेगी, पाणी में बतेरा पाणी। पाणी तो चाहिए, तन्ने तो किमे चिंता कोनी, कित चाल्या? गाम में हांड के आऊं थोड़ा मैं। गाम में क्यां तै? दाणे मांग के ल्याणे हैं, गाम में हांड के आऊं। अच्छा छोरा कमाण लग गया, तू तो बेचैन तो हो गया, हैं? लेबर तासां पर जाके बैठ जा तड़के। के बात, के कहना चाहवै है? मैं कहना यो चाहूँ सूं, जुआन बेटी सै घर ने, चिंता होनी चाहिए बाप ने, कोई छोरा छारा देख ले, रिश्ता भी करना सै। अरे तो भागवान, कोई सुथरा बालक मिलेगा, कोई खानदान घर का बालक मिलेगा, जिब्बे तो रिश्ता करूंगा। रिश्ता करेगा ना तो घणे दिन लाग जाएंगे देखण में भी। और आजकल जमाना खराब सै। ईब तो देख कुलदीप के ब्याह तै फारिग होए हां, छोरे ने भी दो पीसे जोड़ लेण दे। कुलदीप का ब्याह आज था? ठीक है, तो 6 साल हो गए कुलदीप का ब्याह ने। हाँ, तो इसके भी तो पीले हाथ करने। मैं न्यू कहूँ किमे चिंता सै के ना तन्ने थोड़ी बहुत? मन्ने सारी चिंता सै, छोरी पढ़े सै, और कोई सुथरा बालक मिलेगा, मैं आप देख लूंगा। पढ़े है ना, हवा बदल दे, देर कोनी लागे, बाहर ने बहुत भुंडा माहौल सै। मेरा खून गलत नहीं हो सकता कदे भी। मानू हूँ मैं, आपका खून खराब कोनी, फिर जमाना तो खराब सै ना। देखिए, मेरे सर में दर्द तो करे ना, गाम में मेरी बाट देखे हैं। अर सांझ नै राबड़ी बनाइए, खट्टा घोट दिए सुथरा। ठीक सै, ऑर्डर पै ऑर्डर तो देणे आवै हैं। बाट देख, उड़ै कोई बरात कोना चढ़दी, सारा दिन खाटे तोड़ेगा उड़ै। तो भाईचारे में बैठे हैं घर। बैठ्या करें, कोई टाल भी हो जा। टाल में किमें, मैं किमें और जुआ खेल लूंगा जाके ना? जुआ खेल लूंगा। टाल भी हो जा। जा, तेरे तै तो राम बचावे। सारी हाण बै बै, पाणी पी जा एक ठंडा गिलास। पी रखा तेरा पाणी मन्नै, पी लिया पाणी तेरा। कदे कोन सुधरा यो आदमी। राखी, ए रोटी खा ले, बन गई। ऊपर तै आ जा, ऊपर के करे है वा इतनी घामर? हाँ, कल आऊँगी। और तू भी टाइम पै आ जाइए, क्लास भी लेनी जरूरी है, बंक ना कर सकती। तो यार, आज टाइम कोनी, सारे हैं घर, आज क्यूकर आऊँ? हाँ, कोशिश करूँगी मैं, तू टाइम पै आ जाइए बस। भाभी। राखी, के करण लाग रही तू यो? घर के तेरे ब्याह की तैयारी कर रहे हैं अर तू किसे छोरे तै बात करे है? ना भाभी, मेरी फ्रेंड का फोन था। राखी, मन्ने पागल मत बना, बालक कोनी मैं, सारी समझूं हूँ। हाँ तो समझे तो फिर मैं के करूँ, मेरे कोई फर्क ना पड़ता, खुद मैं जाके, मन्ने सारा बेरा तेरा। हाँ तो बेरा तो मानू, मेरे पै गलती हो रही है और उसकी सजा मैं जिंदगी भर भुगतूंगी। जब भी समझाऊं राखी तन्ने अपना करके, कुछ ना आनी जानी चीजां में, धोखा के सिवाय कुछ नहीं मिलेगा और बदनामी के। मेरे तै घणा ज्ञान मत दे भाभी, ठीक है? सारा बेरा मन्ने के सही है, के ना है। राखी, तू मेरी अपनी है, मैं न्यू चाहूँ कल नै तेरे गैल कुछ भी गलत ना हो, ज्यादा तेरे तै समझाऊँ हूँ। जो कुछ भी है ना, इसनै आड़ै की आड़ै खत्म कर दे, नी जिंदगी बर्बाद हो जाएगी तेरी। तो शिक्षा देवगी के भाभी? और जब मैंने घरां सब तै बता दी तेरी बात, के होगा? राखी, मैं मानू हूँ, मेरे पै बहुत बड़ी गलती हो रही है और मैं पछतावा भी कर रही हूँ उस चीज का, पर तू तो इस घर की इज्जत है। कल तेरी इज्जत पाछ आगी तो हम तो कित्ते जोगे ना रवांगे। मैं भुगत रही हूँ, ज्यादा तेरे तै ये बात बताऊँ हूँ। मेरे तै समझाने की जरूरत ना है, मन्ने बेरा मन्ने के करना है, के ना करना है। राखी, तू नासमझ है, इब तेरे ऊपर प्यार का भूत सवार हो रहा है। तन्ने उस छोरे के सिवा कुछ ना दिख रहा, ना तन्ने अपने दिख रहे, ना माँ बाप दिख रहे, ना इज्जत बेइज्जती, इस तै तन्ने कोई मतलब कोन्या। पर तेरी भी बात समझ में ना आवै, जब ठोकर लगेगी ना, जब पछताओगी, तो इसा काम ना करे ना, खुद अपने पायां पै कुल्हाड़ी मत मार। मैं तेरे तै बताऊँ हूँ, कुछ भी कोनी मिले। देख, सब छोरे एक से ना होते, अर यो मेरे तै बहुत प्यार करे है। राखी, वो मेरे तै न्यू कहा करता, मैं प्यार करूँ, अर तू देख, उसने मेरी क्या हालत कर दी, मैं किस राह पै छोड़ दी, क्या तो कहूँ। यो मेरे तै ब्याह करेगा, नू छोड़ के ना जा, ज्यूकर तन्ने छोड़ गया वो। मेरे तै भी उसने ब्याह के सपने दिखाए थे, पर तोड़ दिए ना उसने। देख भाभी, जो भी बात है, मेरे तै कहने की जरूरत नहीं है। और जै तन्ने मेरी घरक्यां के आगे बता दी, तो सोच लिए, मैं भी बता दूंगी तेरी सारी बात। सोच ले भी। सोच रखी है, के सोचूं? मधु। हाँ। लैपटॉप कड़ै रखा मेरा? चार्जिंग पे लगाया था रे। अच्छा, वो ले दिए एक बार, ले जाना भूल जा फिर। रोटी राटी घाल दी? हाँ, पैक कर दिया टिप्पन तो। टिप्पन भी ला दे, मैं ना लैपटॉप कर लूँ। वो बात करनी थी मन्ने कुछ। बता। थमने राखी आगे सारी बात बता दी के मेरी? ना तो, के बात होगी? उसने तो सारा बेरा है। उस दिन तेरे तै बात करूँ था ना, गेट पे खड़ी थी वा, तेरे खातर नींबू पानी नहीं बना के लाई थी, सारी बात सुन ली उस दिन। पक्का थमने कुछ ना बताया? अरे पागल हूँ के मैं यार, मैंने किमे कहना था तेरे तै कह दिया, इतना बेवकूफ़ कोनी मैं, सब तै बताऊंगा ये बात। आज जब मैं राखी तै रोटियां की कहण गई, तो वा ऊपर किसी छोरी तै बात करे थी अर मन्ने सुन ली सारी बात। जब मन्ने उसने समझाने की कोशिश करी, तो बेरा के बोली, बोली, "तू पहला खुद के भीतर में तै झांक ले, तू के कर रही है?" वा उन्हें पैड़ियां पर चल रही है, जिन पर मैं चाली थी कदे, पर उसने नू ना बेरा इसका अंजाम के होगा। समझ ही ना रही कती ये, वो छोरा छोरा दिखा उसने। कड़ै है वा? होगी बाहर नी तो। कोई ना, मैं बात करूँगा। आराम तै बात करियो, गुस्सा करण की कोई जरूरत ना है। प्यार तै समझाओगे ना तो ये समझेगी। मैं बात कर लूँगा। तो इस बैग में लैपटॉप घाल दे। राखी, किस तै बात कर री थी? फूक दी होंगी तेरी लुगाई ने पूले। जो पूछूं वा बात ना बतांदी, अगली बात पर पहुंचा है। मेरी पूछण लाग रहा, तेरी बता दे ना, बताऊं घरक्यां के आगे। अरे मैं बताऊंगा तो? बता दे, मैं भी बता दूंगी किसने रख रहा है। तू मौका फायदा ना ठावे। बोली बे। चुप रह। के रोळा हो रहा है? क्यां तै मारै छोरी कै? कुछ कोनी माँ। कुछ कोनी? के बात है? इससे तो पूछ ले माँ। किमे कोनी, पढ़ने की कहूँ था, फोन ठा हांडे जा सारी हाण। ठीक है, पढ़ने की तो। फिर पढ़ूं ए थी माँ मैं, उसमें ऑनलाइन क्लास लेऊं थी। सारा बेरा मन्नै, जिसी तू क्लास ले है, बता दूँ, क्लास ले है ऑनलाइन। बता दे फिर, बताता क्यों ना? मैं भी बता दूंगी फिर। मैं ना बताओगी तो अपना काम कर ले। तम दोनों जणे जिद ला रे, बात क्यां तै कोनी बताण लाग रहे रे? के बात सै, मन्नै बता, मैं बूझूं। कुछ ना माँ, बिना बात पे थप्पड़ मारा, फोन चलाऊं थी, अर मैं के न्यू बेकाम पे चलाऊं हूँ, क्लास लेण लाग री थी ऑनलाइन। यो तो थप्पड़ कोनी मारा बिना बात तै, वो मेरा जाम्याड़ा है, इतना भी बेरा है मन्नै। उसकी लुगाई ने सिखा दिया होगा कि सारी हाण फोन में बड़ी रहे या। ना तो ठीक सिखावेगी, काम क्यों ना करे? कर लूंगी काम भी। कद कर लेगी? सारी हाण तू भी क्यों गैल लागी रहे है? ठीक लागू हूँ, ध्यान रख्या करे। पागल कोनी वो, पढ़्या लिख्या है। मैं भी पागल ना हूँ। देख लूंगी। हाँ, देख। कौन पागल सै? तेरे में कमी पाई ना तो गाड़ दूंगी खड़ा करके। माँ! माँ! आई बेटी। माँ! माँ! क्या हो गया बेटी मधु? मेरे दर्द हो रहा है पेट में घणा। दर्द हो रहा है? हाँ। तो इब्बे तो 6 महीने हो गए, सातवां लाग्या बेटी। माँ, मन्ने कोनी बेरा के हो रहा, मन्ने इसा लगा बस टेम आ गया, होगा बालक बस। बावली बेटी, नू नी कह्या करे, अधम में थोड़ी होवेगा। माँ। पूरे दिन होया करे। मन्ने ना बेरा, मन्ने डॉक्टर के ले चल तू तावली ही। ठीक सै तो। कुलदीप का बाबू, सुनो के? माँ, तावली चाल। चल। मन्ने कुछ ही वो गाड़ी बुला कर, वो बुला दे अस्पताल में तै। बहू लेके जानी पड़ेगी, दिक्कत हो रही है। एम्बुलेंस आने में तो टाइम लग जाएगा, मैं बुलडोजर वाली गाड़ी बुलाऊं सूं। अने बाहर लिया, एक पानी की बोतल भर ले, आ थोड़ी जल्दी लिया, मैं बाहर गाड़ी ले आऊं इधर। चल बेटी। दो। आगे। हाँ। सुत्या है तो। तबीयत ठीक है ना तेरी? हाँ, ठीक है। मिठाई लेकर आ गया आप? तो बालक हुआ तो मिठाई नहीं लाऊं? आपने नू बेरा यो आपका कोनी, फिर भी ले आए। के बात होगी फिर? मेरा है तो कोनी, तेरा तो सै ना। तेरा है तो फिर मेरा भी है, के बात होगी? सही में, यो सच कबूल करण खातर बहुत बड़ा कालजा चाहिए, जो आपका धोरै है, अर किसे धोरै ना हुंदा। किमे बात कोनी, तो इन बातां का जिक्र ना करे, अपनी सेहत का ध्यान रख। वो मैं नू कहूँ थी, माँ बार बार मैं एक ए बात पूछे थी, सातवें महीने में छोरा किस ढाल हो गया, तो के जवाब दूँ मैं? तू टेंशन ना ले, मैं बात कर लूँगा माँ तै, तू आराम कर ले। टेंशन की तो बात ए है, माँ तै के जवाब दोगे थम भी? अरे मैं कर लूँगा बात, समझा दूँगा माँ ने, तेरे तै कोनी पूछे बस। ठीक है, दवाई पानी सारी टाइम पे लिए। ठीक है। लापरवाह बहुत है तू। ना, ले लूँगी। ठीक है। किमे सामान लेना तो मन्ने बता दे, मंगवा दूंगा। ना, किमे ना लेके आना। मैं ना, रेस्ट कर ले तू। ये धर दे ऊपर। माँ ने दे दिए, और उन पकड़ा दे चाचे ताऊआं के भी। ठीक। बेटा, तेरी ताई चाची सारी बात बणावै थी ना, बोली, सातवां महीना में क्यूकर बाळक हो गया बेबे, पूरा पाठा बाळक सै, ताऊ सिर पै बाळ सै, छोटा तो लागे ही कोनी। ये बहम वाली बात ना करया कर माँ, ठीक सै? जो कह होना कहण दे। सतमासा कोनी हुंदा बाळक, अठमासा कोनी हुंदा। मानूं हूँ बेटा तेरी बात, सतमासा भी हो जा, अठमासा भी हो जा, फिर बेटा ये तो पूरा है। या कोई बात ना हुंदी माँ, हो जा तो लागे है, खाण पीण का फर्क सै, कमी तो सै कोनी क्यां की, बढ़िया जूस पिया, बढ़िया फ्रूट खाए हैं। ठीक सै भाई, भोंके जागी दुनिया, नुए कह्या करै। दुनिया की ना सुण्या करो किसे का सुहाण तो सै कोनी। और ब्याह हो गया, नौकरी लाग रहा हूँ, ऊपर छोरा हो गया, देख के राजी कोई जणा तो या ऐसा ना भाई, आंधे हो गया इसके तो। बस तो, टेंशन ना ले तू। किसका आ गया? हेलो। हेलो। हाँ जी, कौन? के बात है, इब आवाज भी पिछाणनी छोड़ दी के? तू? कती भूल गई? तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे धोरै फोन करण की? यार, तू किसी बात करे है? चल छोड़ सारी बातां ने, मैं भिवानी आ लिया। हाँ तो के करूँ? कित सै तू? थारे घर नै है के? तन्नै के मतलब, मैं चाहे कित्ते हूँ? तू है कौन या बात पूछणिया? प्यार हूँ तेरा मैं, थोड़ी सोच समझ के बोल ले। प्यार का मतलब भी जाणै है तू? मन्नै तो सारे मतलबां का बेरा है, पर तू बेरा ना कड़ै खूरी है। अरे मैं जित भी हूँ बहुत सही हूँ, ठीक है, अपणे ठिकाणे सर हूँ। तेरी जानकारी खातर बता दूँ, ब्याह हो लिया मेरा अर छोरा हो गया मेरा। ब्याह हो लिया तेरा? हाँ। और वो अपणा बाळक था वो? वो ही जाम्या है। और तेरा आदमी कुछ ना बोल्या? सारा बेरा उसनै, धर्मात्मा आदमी है, मेरी सच्चाई जाणै के बाद भी मैं स्वीकार कर ली उसनै। अर तू है ना, अपणी हरकतां तै बाज आ जा। इब तो फोन करण की हिम्मत कर दी है, आइंदा बात मत कर दिए, बताऊं तेरे तै। किसी बात करण लाग रही है मधु? सही बात करूं मैं। इब इन सब बातां का कोई फायदा कोनी। उस टाइम पै कड़ै गया था जब तेरे तै मन्नै सारी सच्चाई बताई थी, बात बताई थी। तन्नै किस तरह पल्ला झाड़ लिया था अपणा, रुपयां का भूत सवार हो रहा था तेरे सर के ऊपर। जब मधु ना दिखी तन्नै, जब बाळक ना दिख्या, इतना प्यार उमड़ गया। मधु, मन्नै पल्ला ना झाड़्या, मन्नै अपणे प्यार खातर गया था बाहर। प्यार नै नाम मत दे, ठीक सै? किसी बात करे है मधु, एक बात बता, एकले प्यार तै काम चाल जाया करे के? तेरे बरगे आदमी जिसे हो ना, मन्नै बेरा पट गया। बस छोरियां का यूज करणा जाणो हो, प्यार का मतलब ना बेरा थमनै के होया करे। बस मधु, याड़ै चुप हो जाइए। तू चुप हो जा याड़ै की याड़ै। अगर जै मैंने तेरा यूज करया होता ना, तो आज मैं फोन कोनी करता। यूज करके छोड़ी थी, तन्नै तो मेरी जिंदगी बर्बाद करण में कोई कसर कोनी छोड़ी। वो तो भला हो इस आदमी का। तो मैं भी यही बात कहूँ, अगर जै मन्नै तेरा यूज करणा होता ना, तो दोबारा फोन कोनी करूँ तेरे धोरै। तेरे तै सच्चा प्यार करया करता। इब भी तन्नै तेरे मतलब खातर फोन करया होगा। फोन काट दे और आइंदा बात फोन मत कर दिए, बस बता दी तेरे तै। चला जा मेरी जिंदगी तै दूर। मधु, ठीक ना कर रही तू जो कुछ कर रही है। मैं ठीक के करण लाग रही हूँ। आज तै पहलां तो मैं पागल थी। के बात? तेरे पर भरोसा कर रही थी, तन्नै अपणा सब कुछ मान बैठी थी, पर के मिल्या मन्नै बदले में? धोखा, फरेब। अपणा 4 साल का प्यार भूल जाएगी के? भूल गई। इस 1 साल का प्यार का आगे तेरा 4 साल का प्यार फिक्का पड़ गया। आई बात समझ में? मेरी जिंदगी तै दूर चल्या जा। तो इसका मतलब तो धोखा तन्नै करया है मेरी गैल? धोखा तन्नै करया है। मेरे खून में गद्दारी कोन्या, तेरी रग रग में बसै है। अगर जै तन्नै मेरे तै सच्चा प्यार करया होता ना, तो तू मेरा इंतजार करती। कोनी करया। ठीक है, जो तन्नै समझणा समझ ले, मैं तन्नै कुछ नहीं समझती। फोन काट दे। के बात, आज ऑफिस क्यां तै ना गए? के बात, अच्छा कोनी लगता करणा तन्नै? ना, इसी तो कोई बात कोनी। तो फिर? फिर आज तै पहलां कदे छुट्टी तो ना मारी ना जब मैं कहा करती। छुट्टी 10 दिन की मार ली इकट्ठी अपन, पर जांदे कोनी। जमे कोनी। क्यों, काम कोनी करना? करना है, फिर जी ना करता ऑफिस में जाना। जी क्यां तै ना करता, वाई बात तो पूछूं। सारी बात मेरे पे कहोगी के? और जो बात दिल में आ ली, वा जुबान पे भी ला दो। जी ना लागता तेरे बिना। सही में जी ना लागता के, अक मजाक करो हो? आज तै पहले कही है के या बात मजाक है? ना, जब भी तो पूछूं। तो वाए तो मैं कहूँ, फिर मजाक क्यों करूँगा, तू बता। 1 साल हो गया इन बातां ने, आपने मेरी केयर तो पूरी करी, चिंता भी पूरी दिखाई, पर कदे इस ढाल की बात ना करी। आपने बेरा मन के सोच ली थी? मेरे तो मन में एक ए बात आया करदी, अक आपका प्यार मेरे हिस्से में कदे आवे कोन्या, मेरी पूरी जिंदगी नुए लिकड़ जाएगी। इसी कोई बात कोनी। हाँ, शुरू में नफरत हो गई थी मन्ने, पर जब देख्या भाई बाबू की भी सेवा करे है, माँ की भी सेवा करे है, मेरा भी सारा कहना पुगावे है, बस फिर हौला हौला प्यार होता गया। सही है, वो कहा करे ना, अंत में सब ठीक हो जाया करे, तो वो ही मेरे गैल हो गया। जो होया बढ़िया होया। ठीक सै, चल, भूख लग रही है, आज के खाओगे नू बता? बताओ के खाओगे, वो ही बना दूंगी। इतने दिन हो गए, तन्ने बेरा कोनी पाट्या के अच्छा लगे मन्ने। आ जाओ तो। के बता, के बता, नू तो बता, बनाओगी के? के खाया करो आप? खीर? हाँ, और? और ब्रेड का हलवा। मीठा में तो ब्रेड का हलवा तो कदे कदा हो गया, जो मन्ने सबसे ज्यादा पसंद है। सबसे ज्यादा के है? कोनी ध्यान मेरा। इसका मतलब प्यार कम है तेरा। ना, इसी कोई बात कोनी। तो याद होंदा फिर, इसी बात होंदी तो। अच्छा, मेरी फेवरेट चीज बताओ ठीक है। तेरी फेवरेट चीज? तेरी फेवरेट चीज फिलहाल तो कोक है। आऊं जब एक ठंडा ले आइयो, एक ठंडा ले आइयो। ठीक। आ जाओ तो बनाऊंगी। चल, चूरमा बना ले। आ जाओ। मधु। माँ, बाबू। हाँ बेटा। तू ठीक सै बेटा? ठीक सूं मैं तो, थम एकदम। ए बेटा, दोहते की खुशी थी, म्हारे पे के रुक्या जा था। नमस्ते। हैं? नमस्ते बेटा। 2 दिन हो गए। छोरी के चाल, छोरी के चाल। अरे मखा घामड़ा पड़ा है। न्यू बोल्या के घामड़ा लाग गया था, खुशी इतनी है। सही बात सै। अर घाम में खड़ी कर राखी, कित जा रही थी छत पे? किमे ना, बस काम था किमे। अच्छा, दोपहर में कपड़े ना सुखाया कर भाई के। यार, बेटी शेरनी है, घाम में है, बालक तपना चाहिए थोड़ा बहुत। माँ। हाँ बेटा। खामखा ए दुखी होए थम गर्मी में। ए, खामखा? तन्ने बेरा खुशी इतनी हो रही, मैं तो तेरे बाबू ने कहण लाग रही थी, माँ मन्ने कोनी बेरा, जल्दी ही ले चल। न्यू बोल्या पीलिया लेके माँ ना, मैं एक बार पहला मिल के आऊंगी। हाँ, तो हफ्ता पाछे पीलिया तो लेके आओ थे थम। फिर के हो गया बेटी, फिर आ जाएंगी। और तैयारी मन्ने फुल कर राखी सै। और जी, खुशी में के डटे जा कर बेटी। आ देखिए, देखी चौधरण मधु ए बरगा सै। बेटा, जिस घर में तो दोहता दोहती हो जाए ना, वो किस्मत वाले हो हैं। सही बात सै। अरे आजकल देखे ना, 3-3, 4-4 साल तक बालक कोनी होंदे, माँ बाप ने लाखों रुपये लगा दिए। हाँ। और म्हारे बेटे के साल भर के भीतर भीतर बेटा हो गया। मेरी तो भाग वाली कहेगी। और जी। ठीक सै, थम बैठो, मैं किमे ठंडा पानी लेके आऊं थारे। नॉर्मल हो गया, वो कितनी बड़ी बात है। ना जी, बहुत खुशी की बात है। और तम ठीक सो ने? हाँ जी, ठीक सां जमा। और चौधरी साहब भी होने लगे। वो उड़ै जा रहे थे प्लाट में नशा कर। वो तो बहुत खुश हो रहा होगा, वो तो बहुत ज्यादा खुशी मना। नहीं तो दारू प्यावे सै लोगों ने। लत्ते कपड़े हैं मैं। दोहते के ले आई सूं। और ठीक सै जी, मधु का सूट लिया, मखा और हमने तैयारी कर राखी सै। बढ़िया करी। हाँ, ले तार दोहते। तो के बात होगी बाबू, क्यां तै सिर पर चढ़ रहा है? बस दिखे कोनी तन्ने, सिर पर चढ़ रहा है। तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी। मन्ने क्या कर दिया इब? और कद ब्याह करवाओगा? 1.5 साल में तो ही पड़ा तू। तो मैं हांडण कोनी जा रहा था, कमाण जा रहा था। ठीक है, इब कर लेंगे ब्याह। तो बेटा कमा लिया, ब्याह कद करेगा? तो कहण लाग रहा बाबू, कर लूंगा मैं ब्याह, और तू मेरी टेंशन ना लेवे। टेंशन ना ले, और कौन लेगा? तन्ने टेंशन लेने की जरूरत कोन्या, मन्ने बहू देख रखी है, और वो नया घर न्यूए लिया है, उस समय गृह प्रवेश होगा उसका। अच्छा, बहू भी देखा? अरे क्यों मेरा बट्टा लाण लाग रहा है तू? लोग क्या कहेंगे? क्यां का बट्टा लाग गया बाबू, दुनिया करे है। फिर? मैं कुछ अलग करूंगा? फिर? मन्ने दिखा है तू नाक कटवाओगा मेरी। अरे कौन सै, कित की सै? मैं देख के लाऊंगा कोई खानदान घर का बालक। देख बाबू, अगर जो तू ये चोचले करेगा ना, तो सारी जिंदगी रांडा रखेगा हमने। अरे मेरे धोले आगे, कद करेगा फिर? हाँ, तो मैं अपने आप कर लूंगा, और टेंशन ना ले, ठीक बालक ले आऊंगा। मैं टेंशन कोनी लेंदा, टेंशन तू दे रहा है। 1.5 साल में घर ना पड़्या हूँ, होनी तो नू चाहिए अक बालक 1.5 साल में घर ना आया है, बेरा ना के कर दियो अपने बालक खातर। तो इब तो घणे कमा लिया, इब तो ब्याह कर ले। हाँ तो कर लूंगा बाबू, शांति राख ले, ठहराव राख ले थोड़ी सी, दे मन्ने 2-4 दिन का टाइम, कर लूंगा ब्याह। 2-4 दिन में सब किमे कर लेगा? तो सब काम कर लूंगा मैं, ठीक, सामने कौन सी काम जिमाना है? मन्ने ना बेरा, इस महीना में ब्याह होना चाहिए तेरा। 1-2 दिन में तेरे घर ना बहू आ जाएगी, आई बात समझ में? आ जाएगी। और हमने गाम तै किमे कोनी लेणा, तन्ने घर ने बहू चाहिए, रोटी पोण आली चाहिए ना, आ जाएगी। अच्छा, गाम तै किमे कोनी लेणा, गाम में रहंदे कोनी तो हम। बेवकूफ बिरान कितना पैदा हो गया। यो ही फोन क्यां तै करण लाग रहा मेरे धोरे, जब इस तै न्यू कह दी थी मन्ने बात ए नहीं करनी तेरे तै। हेलो। हाँ, के दिक्कत है तेरे? मधु, नू ना करे तू मेरी गैल। कम तै कम नू तो समझ ले, कितना प्यार करया करता मैं तेरे ते। गंदे इंसान, प्यार शब्द का नाम अपनी जुबान पर मत ल्या। प्यार का मतलब भी जाणै तू? अगर प्यार करदा ने तो बीच राह में छोड़ के नहीं जांदा मन्ने। मधु, तन्ने सारा बेरा है के हालात मेरे घर के थे अर के मेरे थे। तेरी ए खातर आया था मैं। अर जो तू फिर भी मेरे प्यार के ठोकर मारे है ना, तो मैं या जिंदगी खत्म कर लूंगा। ठोकर तन्ने मेरे मारी थी, मन्ने तेरे नहीं मारी कदे। अगर जब मन्ने तेरे ठोकर मारी होंदी ना, तो मैं क्यों फोन करता बार बार तेरे धोरे? क्यां तै रोता मैं? मेरे खातर मत रो, ठीक सै? चला जा मेरी जिंदगी तै। सोच लिए मधु। सोच राखी है, एक बकवा चाहे लाख बकवा। इसका मतलब तू मेरे से प्यार करती है कोनी? कोनी करती। मधु, मान जा यार, गलती होगी मेरे ते। मेरे आगे मत गिड़गिड़ा, कोई फायदा कोनी। ठीक है मधु, जब तन्ने या ठाण ए ली ने, तो फिर के फायदा इस जिंदगी का और किस खातर जीणा है? मैं या जिंदगी खत्म कर लूँ, आपे मर जाऊँ मैं। मेरे आगे नौटंकी मत कर। तन्ने नौटंकी लागे है मधु ये, मन्ने ए बेरा है अक मन्ने ये दिन क्यूकर काटे हैं तेरे बिना। और फिर भी मधु तन्ने न्यू लागे है ना अक मैं मर नहीं सकता, तो इब फोन ना आवता तेरे धोरे मेरा, इब मेरी लाश पाओगी तन्ने। नू ना बोले तू, तन्ने बेरा प्यार तो मैं भी करया करदी तेरे ते। मैं सोचूंगी कुछ। मिठाई लेके आ गए आप? तो बालक हुआ तो मिठाई नहीं लाऊं? आपने नू बेरा यो आपका कोनी, फिर भी ले आए। तो के बात होगी फिर? मेरा है तो कोनी, तेरा तो सै ना, तेरा है तो फिर मेरा भी है, के बात होगी? जो बात दिल में आ ली, वा जुबान पर भी ला दो। जी ना लागता तेरे बिना। सही में जी ना लागता के अक मजाक करो हो? आज तो पहले कही है के या बात मत करता? ना, जब भी तो पूछूं। तो वा तो मैं कहूँ, फिर मजाक क्यों करूँगा तो बता। मेरी ओड़ तै मर कट चाहे किमे कर, दोबारा मेरे धोरे फोन करने की गलती ना कर दिए, बताऊं हूँ, नहीं पुलिस में कंप्लेन कर दूंगी तेरी, चाहे कित्ते जा। नू क्यूकर बोल रहा है मधु? सही बोलूं मैं, एक पकड़ोड़ी समझ में ना आंदी तेरे। मानू हूँ मधु। मैं उस इंसान ने धोखा नहीं दे सकती जिसने मेरे खातर सब ती धोखा दिया है। पर आई बात समझ में? चला जा मेरी जिंदगी तै दूर। रो क्यों है? के बात होगी? आप मन्ने छोड़ तो नहीं दोगे ना? सुती थी के? अक सपना आ रहा था ना कोई? बताओ ना मेरे ती। अरे जब छोड़नी थी जब ना छोड़ी, इब क्यों छोड़ूंगा पागल? पक्का? लिखवा ले किते, साइन करवा ले मेरे। जिंदगी भर मेरे साथ रहोगे ना? मैंने सोचा किमे बात होगी, बात तो बता दे, क्या बात होगी? बस नुए पूछू थी। डर क्यां तै रही है? कुछ ना बस। पहले तो रो ना, आंसू पूछ। ठीक, आज के बाद रोई ना, फिर देख लिए। कोनी रो। कित्ते छोड़ के कोनी जाऊँ तन्ने, पूरी जिंदगी तेरे साथ हूँ। ठीक है।